देवना का कोई के गाँव में हो तोरा का लागता काहे घूमता रहे तना ताव में हो रहे देवना का कोई के गाँव में हो तोहरा बहुत शिकायत सरकार से। हाँ तो इहो सुन बात रिलेशन हमर काटा हथियार से करिले बिलोंग पंडितान परिवार से बुझ जैबू बबुनी हो हमरा पावर के चलेला जैसे हो जियो टावर के बाबू बड़ा बड़ा काहे तू तो फेंकेला अच्छा बने खातिर सपने में देखेला कदो बाटे हो लगा थानेदार से। पावर बारे बात रिलेशन हमर काटा हथियार से करिले बिलोंग पंडितान परिवार से करिले बिलोंग पंडितान परिवार से अंश तिवारी के नमवे ब्रांड बा पूरा इलाका में हमारे डिमांड बा पावर एजे से शुरू एजे से खत्म दिनों रात हथियार तू तो सेल करेला जेल होला तो नोटे पर बेल करेला नाम फैलल बा तोहर जमींदार से। खानदानी हरे बाकी रिलेशन हमर काटा हथियार से करिले बिलोंग पंडितान परिवार से करिले बिलोंग पंडितान परिवार से पावर ना घटी।